आ गइल बानी हम है जी। आज देखत तनी आज का करता लो का बोल बारे का बोल का बोल बा कौन हस्ता सिंह हमार होई तहार ना तहार हस्ता सिंह रात के बियाह करल बड़ी कौन है ना सुन है ना हार्ट अटैक मत कर है ना हाय हाय वीडियो में बनल रहो है ना हाय देख हो गई हम कहत तनी जे रात के आस्था सिंह के एक बाइक खबर आइल सुबेरे कि आस्था सिंह बियाह करल बड़ी केकरा से अरे वो बियाह करल बड़ी नहीं से रहती रहल तोय रहल है ना सुनी अरे आ गइल बा जैसे के दिलवा टूट गई खबर आ गइल भैया जितना लोग वीडियो देखता सब लोग को बता दी दिल टूट गई। अच्छा रुआ का कहे आस्था सिंह बियाह करल कहे ये कि प्यार तो रहल लेकिन नया जीवन के शुरुआत कइले बड़ी हमरा तरफ से बहुत बहुत बधाई हमरो तरफ से बधाई सबके शुभकामनाएं अच्छा इनकर जिंदगी फ्यूचर जोन बाकी अच्छा रहो ई करो। लेकिन पवन सिंह आस्था सिंह जगह जोड़ी जमत रहा केकरा शादी कइले बड़ी तनी कुछ बताई। देखिए एक और बात हम बता दी कि रोआ सबके पता हो कि चाहिए कि आस्था सिंह कोई को इंटरव्यू दिल बड़ी जौना इंटरव्यू में साफ साफ कहत लिया कि हमार शादी हमार बियाह सब तय बा ठीक बा लव मैरिज भाई ओकरा बाद ना तय बा वो पहले से घर दुआर के रहती रहला तय से शादी करला अब इंडस्ट्री में आवे से पहले से ही सब चीज रहला तो ओकरा बाद उनकर तय रहला सिर्फ पवन सिंह के साथ गाना बहुत सारा बड़ा बड़ा देखले हो हम बहुत बड़ा पवन सिंह के जीवन के फिल्म जोन बा लॉन्च करे वाला सूर्यवंशम फिल्म जोन बा की आस्था सिंह कइले बड़ी आस्था सिंह के शादी में पवन सिंह नखन पहुंचल का कहे कहीं ना कहीं एक मिनट कहीं ना कहीं इनका दोनों जना में कुछ खटास में अभी नाराजगी बा हां नाराजगी बा जौना के लेके आस्था सिंह खूब मनैली है खूब कैली है लेकिन पवन सिंह के तरफ से कोनो रिस्पांस नहीं ल ऐसे शादी करके नहीं चल गई है ना देखी शादी के बाद पवन सिंह के बीच में कोनो रहबे ना कले पवन सिंह ऑलरेडी शादीशुदा आदमी है और पवन सिंह के तरफ से कोनो ऐसा अगर रहल बात घुमावे के रह के साथे रह के गर्लफ्रेंड वाला काम तो उस सब लोग के साथे रहेला गर्लफ्रेंड वाला काम ना रहेला भाई गर्लफ्रेंड वाला मॉडल काम हां अच्छा का रोवा लागता कि ना खेसारी लाल यादव के बड़ा खेसारी लाल यादव के साथे हाले फिलहाल एगो होली के गीत आइरला आस्था सिंह के का रोवा लागता जे उहो ने कन गइल का कहे में को मेन बात ई बनू कि दोनों जना बिजी आदमी हलो उन्हें वो अपन फिल्म शूट करता रहे ने ये अपन फिल्म जे खाली रहुए उ गइले शिल्पी राघवानी समर सिंह अनुपमा यादव कल्लू बहुत लोग गइल बा सब सारा लोग भोजपुरी के स्टार लोग गइल बा सब के लेकिन एगो बात हम बता दी भाई जितना लोग वीडियो देखता आस्था सिंह शादी कइले बड़ी त आस्था सिंह ई मत बुझिए लोग कि भोजपुरी इंडस्ट्री छोड़ दिया ना भोजपुरी इंडस्ट्री के पहले से आस्था सिंह के शादी एगो बात जेकर भोजपुरी इंडस्ट्री के हीरोइनिया सन के देखे न तो शादी होकला के बाद मोटा जाता ना मोटाई ना मोटाई फिटनेस पे बहुत ध्यान देली हां तो हो सकता है लेकिन एगो बात हमनी के जब शुरू में करतने सुनो मजाक करला ठीक बा आस्था सिंह के शादी के बहुत बहुत मुबारक बधाई माता रानी करस की आगे बढ़स जल्दी बबुआ देखे के मिलो भाई से कही का कहे मौत देखिए एक और बात दुख ई बावे की मिठाई उठाई हमनी के ना खेली बस और वैसे कोनो बात नहीं क्या मिठाई मिलला चाहे ना मिलला कोनो बात नहीं क्या हमनी के तरफ से शुभकामना बा हैप्पी बर्थडे टू यू हमनी के बर्थडे शादी की मुबारक शादी मुबारक हो नमस्कार।